बारा में भइल अलग अलग दुर्घटना में 2 वर्षीय बालक सहित 11 लोग घायल। जोखिम भत्ता न मिलल कहत आदर्श कोतवाल के स्वास्थ्यकर्मी आंदोलन में। नेपाली कांग्रेस आज देश भर सरकार विरुद्ध प्रदर्शन कैलक। सर्लाही में कपड़ा गोदाम में आग लगी भइला पर 1 करोड़ के क्षति। सप्तरी में मछली पकड़े के विषय में 2 पक्ष बीच झड़प, 1 महिला के मृत्यु, 4 लोग घायल। ईरान में पत्रकार रूहुल्लाह जाम की मृत्यु दंड। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ज आ सरलाही के गुड़ैता बाजार में रहल रेडियो बंधन 99.2 मेगाहर्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही radiobandhan.com साथ हमारे पात्रों पर दुनिया भर में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। 12 में भइल अलग अलग दुर्घटना में 11 जने घायल भइल बा लोग। काला कोल्भी नगर पालिका 1 के सिमरौनगढ़ तामा गढ़ी सड़क खंड में भइल दुर्घटना में 9 जने घायल भइल बा लोग। कोल्भी से पड़ही तरफ जा रहल एक तो 3797 नंबर के ट्रैक्टर के उहे दिशा से जा रहल ना 5874 नंबर के एम्बुलेंस से ठक्कर दियल गइल बा। ठक्कर बाद ट्रैक्टर के टेलर पलटला से सोमा सवार 9 जने घायल भइल बा लोग। घायल होके वाला में सरलाही के बराथवा नगर पालिका 3 घर भइल शर्मा पप्पू कंस्ट्रक्शन में कार्यरत वर्ष 27 के वीरेंद्र राउत, 23 के होरिल कुमार महतो, 28 के गौरी महतो, 18 के राजाराम महतो बानी। ऐसा ही मनोज महतो, मनीष महतो, सरवन महतो, किशोर महतो व दिल कुमार राम समेत घायल भइल प्रहरी जानकारी दिले बाटे। एम्बुलेंस से ट्रैक्टर के ओवरटेक करे के क्रम में दुर्घटना भइल जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रवक्ता गौतम मिश्र जानकारी दिले बनी। घायल सबके कोल्भी स्थित जननायक अस्पताल में इलाज चल रहा बा। ऐसे ही आज सवेरे कलयुग महानगर पालिका 7 बरुआ में भारतीय मोटरसाइकिल के ठक्कर से 1 बालक घायल भइल बनी। घायल होखला में उहे जगह रहे वाला अमला शाह के 2 वर्षीय बेटा दीपक शाह बानी। भारत के मोतिहारी नायका टोल रहे वाला 24 वर्षीय रंजीत कुमार शराब से चलावल BR05Y 8907 नंबर के मोटरसाइकिल से उनका के ठक्कर दियल गई रहे। ठक्कर से घायल भइल दीपक के इलाज हो रहल प्रहरी जानकारी दिले बा। ऐसे ही 12 के सिमरौनगढ़ नगर पालिका वार्ड नंबर 11 भगवानपुर टोल में मोटरसाइकिल के ठक्कर से 1 जने पैदल यात्री घायल भइल बानी। घायल होखे वाला में वो जगह के वर्ष 65 के अमर सिंह मुखिया बानी। बीतल रात उहे स्थान के 28 वर्षीय लाल बाबू मुखिया बीन से चलावल BR05S 5478 नंबर के मोटरसाइकिल से उनका के ठक्कर दियल रहे। पटेरवा से सिमरौनगढ़ तरफ आ रहा अवस्था में मोटरसाइकिल के ठक्कर से अमर के बायां जांघ टूटल प्रहरी जानकारी दिले बा। उनका के कंकाली पोली क्लिनिक के सिमरौनगढ़ में सामान्य इलाज बाद थप इलाज के खातिर बीरगंज भेजल गईल 12 के प्रवक्ता मिश्र जानकारी दिले बानी। सरकार से तोकल स्वास्थ्य जोखिम भत्ता न मिलल कहत 12 आदर्श कोतवाल के स्वास्थ्यकर्मी सब आंदोलित भइल बानी। कोविड-19 के जोखिम मोल के काम कैला पर भी सरकार से घोषणा कल जोखिम भत्ता न मिलल कहत आज से उ लोग आंदोलन में उतरल बानी। सरकार से कोरोना के उपचार में खटल स्वास्थ्यकर्मी के प्रोत्साहन भत्ता उपलब्ध करावे के आश्वासन दियल गयल है। स्वास्थ्यकर्मी के गाँव पालिका से देहम कह के जोखिम भत्ता न दिला बाद बाध्य होकर आंदोलन में उतरे के बतैनी। उन लोग पहला चरण विरोध स्वरूप आज और बिहान हाथ में करिया पट्टी बांध के कार्यक्षेत्र में खटत आंदोलन शुरू करके पटेरो स्वास्थ्य चौकी प्रमुख नरेश कुमार निधि बतैली बानी। टेढ़ाकटी स्वास्थ्य चौकी में कार्यरत स्वास्थ्यकर्मी सरोज कुमार कांत से तत्काल स्वास्थ्यकर्मी के भत्ता उपलब्ध न करावेला मांग करत गांवपालिका के निवेदन समेत दियल जानकारी देनी। ऐसे पूस 1 आ 2 गते सवेरे 10 से 11 बजे तक 1 घंटा पेन डाउन करे के स्वास्थ्यकर्मी सब बतैली बानी। साथ ही अवधि में भी भत्ता उपलब्ध न भइले पर पूछ 3 से गांवपालिका कार्यालय अगाड़ी सभी सेवा बंद करके अनिश्चितकालीन धरना देवे के आ से सेवागृह में पड़े के असुविधा प्रति आदर्श कोतवाल गांवपालिका जिम्मेवार होके उ लोग के चेतावनी रहल बा। सरलाही के हरिवन नगर पालिका में बीतल रात कपड़ा के गोदाम में आग लगी भइला पर 1 करोड़ रुपया बराबर के क्षति भइल बाटे। वार्ड नंबर 11 स्थित बाजार में रहल कैलाश शाह आ संजय शाह के कपड़ा गोदाम कमल कार्की के घर में महेश शाह से संचालन कल कपड़ा दुकान में आग लगी भइला पर 1 करोड़ से ज्यादा के क्षति भइल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी दिले बाटे। रात के 12:40 में कपड़ा गोदाम में दुकान में आग लगी भइल रहे। नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी, स्थानीय वासी या बारूद यंत्र के सहयोग में आज सवेरे 2 बजे आग के नियंत्रण में लिहल गई रहे।
नेपाली कांग्रेस आज देश भर सरकार विरुद्ध प्रदर्शन कैले बाटे। सरकार भ्रष्टाचार कुशासन आ अधिनायक तरफ जा रहल कहत कांग्रेस देशव्यापी विरोध प्रदर्शन के आयोजना कैले रहे। अनुसार कांग्रेस से कोरोना महामारी के बीच संघीय राजधानी काठमांडू में भी शक्ति प्रदर्शन कैले बा। काठमांडू के विभिन्न स्थान में से जुलूस निकाल के रत्न पार्क स्थित शांति वाटिका में बृहत सभा के आयोजना कैल गेल रहे। सभा से पहले काठमांडू क्षेत्र नंबर 1 के भीरकुटी मंडप से जुलूस निकालल गईल त क्षेत्र नंबर 2, 3 आ 4 से पुतली सड़क से, क्षेत्र नंबर 5, 6, 7 से लैंड चौर से, क्षेत्र नंबर 8 से बसंतपुर तथा 9 आ 10 से उहे गेट से जुलूस से निकालल गई रहे। जुलूस रत्न पार्क में जमा होके बाजा गाजा पुतली सड़क कमलादी होते फिर रत्न पार्क में शांति वाटिका में पहुंच के सभा में परिणत भइल रहे। ऐसे ही रौतहट, बारा, परसा, सरलाही लगाते पूरे देश में कांग्रेस द्वारा आज प्रदर्शन भइल बाटे। ऐसे ही नेपाली कांग्रेस आज देश भर सरकार विरुद्ध प्रदर्शन कर रहल जानकारी करावल जा चुकल बाटे। सरकार भ्रष्टाचार कुशासन अधिनायक तरफ उन्मथोल कहत कांग्रेस से देशव्यापी विरोध प्रदर्शन भी कैले बाटे। बीतल अगहन 26 गते के कांग्रेस से कल देशव्यापी निर्णय अनुसार आज सदरमुकाम गौर सहित विभिन्न शहर सब में नेपाली कांग्रेस से हजारों की संख्या में प्रदर्शन कैले बा। पर्सा के ठोरी गाउँपालिका में अवस्थित सीता गुफा में बियाह पंचमी के अवसर में राम सीता विवाह उत्सव करे के तैयारी शुरू कर गई बाटे। राम जन्मभूमि क्षेत्र विकास समिति तथा सीता गुफा पूजा समिति के आयोजना में पूस 4 गते शनिचर के बियाह महोत्सव मनावल जाए वाला पूजा समिति जानकारी दिल बाटे। सीता गुफा परिसर में रुद्री पूजा हवन सहित भव्य रूप में विवाह उत्सव मनावे के बतावल गई बा। विगत कुछ वर्ष से सीता गुफा में विवाह पंचमी के अवसर में राम नवमी के दिन धार्मिक अनुष्ठान संचालन होत आयल बाटे। सप्तरी में मछली मारे के विषय में दो पक्ष बीच भइल झड़प में एक महिला के मृत्यु भइल बाटे त अन्य 4 जने गंभीर घायल भइल बा लोग। सप्तरी के बोधे बरसाइन नगरपालिका वार्ड नंबर 3 कुशमाहा आर्क में दो पक्ष बीच झड़प भइले पर एक महिला के मृत्यु भइल सप्तरी प्रहरी जानकारी दिले बाद। छपकी पोखरी में मछली मारे के विषय में बीतल रात भइल झड़प में स्थानीय 40 वर्षीय गंगिया देवी मंडल के मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिले बा। इस झड़प में मुड़ी में टांगी से ला के मंडल घटनास्थल में गिरा रहनी। ई सब स्थानीय वासी प्रत्यक्ष रूप में देखले बानी। ऐसा ही उहे झड़प में उहे पक्ष के 18 वर्षीय धीरज मंडल, 45 वर्षीय जय नारायण मंडल, 40 वर्षीय सुरेंद्र मंडल के मुड़ी में गंभीर चोट लागल बाटे तब 45 वर्षीय जोगिंद्र मंडल घायल भइल बानी। इन्हें झड़प में संलग्न दोसर पक्ष के 4 जने के पकड़ाव कल गेल प्रहरी जानकारी दिले बा। उहे जगह के 45 वर्षीय विजय मंडल, 25 वर्षीय सुरेंद्र मंडल, 20 वर्षीय रवि मंडल, 50 वर्षीय छोटू मंडल के नियंत्रण में लियल गेल प्रहरी जानकारी दिले बाटे। ड्यूटी के घर पुगल जिला प्रहरी कार्यालय चितवन के एक प्रहरी हवलदार आत्महत्या कैले बानी। जिला प्रहरी कार्यालय चितवन के प्रवक्ता सूर्य थापा के अनुसार सामुदायिक प्रहरी सेवा केंद्र में कार्यरत 35 वर्षीय प्रहरी हवलदार होम प्रसाद ढकाल आत्महत्या कैले बानी। बृहत्तर महानगरपालिका 24 शुक्र नगर में रहल अपने घर नजीके आम के गाछी में फंसरी लगा के आत्महत्या कैल प्रवक्ता थापा के कहना रहल बाटे। प्रारंभिक जानकारी अनुसार घरायसी तनाव के कारण आत्महत्या मुलुक में थप 8 से 21 जने में कोरोना वायरस कोविड-19 संक्रमण की पुष्टि भइल बाटे। पिछला 24 घंटा में 5423 जने के कोरोना परीक्षण कैले पर उक्त संख्या में संक्रमित बढ़ल बा। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार पिछला 24 घंटा में देश के विभिन्न भाग में 8 से 21 संक्रमित बढ़ला संगे नेपाल में संक्रमित के कुल संख्या 2,49,244 पुगल बा। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार पिछला 24 घंटा में देश भर से 8 से 42 जने ठीक होकर डिस्चार्ज भइल बानी। कुल संख्या 2,36,573 पुगल बा। ठीक होके वाला कुल संख्या प्रतिशत में 94.9% रहल बाटे। ऐसे ही देश भर सक्रिय संक्रमित सबके संख्या 10,955 रहल बा। पिछला 24 घंटा में देश भर 5,423 जने के पीसीआर परीक्षण भइला पर अभी तक कुल 18,36,464 जने के पीसीआर परीक्षण भइल बाटे। ई संगे पिछला 24 घंटा में 18 जने संक्रमित के मृत्यु भइला पर नेपाल में कोरोना संक्रमण से मृत्यु होखला के संख्या 1,716 पुगल बा। ईरान में पत्रकार रूहुल्लाह जाम के मृत्युदंड के सजा दिहल गई बाटे। 47 वर्षीय पत्रकार जाम के ये शनिचर के सवेरे लटका के मृत्युदंड दिहल गई बा। सन 2017 में वहाँ के देश के आर्थिक स्थिति के बारे में ऑनलाइन से समाचार पोस्ट कैला के कारण ईरान में सरकार विरोधी प्रदर्शन भइल रहे। उक्त प्रदर्शन में करीब 400 जने की मृत्यु भइल रहे तो हजारों लोग घायल भइल रहनी। सन 2019 में पत्रकार जाम पकड़ाव पड़ रहनी। ईरानी सर्वोच्च अदालत से फैसला सुनावल 4 दिन बाद पत्रकार जाम के मृत्युदंड दिहल गई बाटे। जाम के मृत्युदंड दियल मानवाधिकार के सीधा उल्लंघन भइल जनावत रिपोर्टर्स
विदाउट बॉर्डर्स आपत्ति जनैले बा। अब मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ आ सर्लाही के गोड़िया बाजार लगायत आसपास के क्षेत्र के भी न्यूनतम तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे आज सवेरे 19 दोपहर 27 डिग्री सेल्सियस रहल रहे आज रात में 14 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे अनुमान कयल गेल बाटे। ऐसे आज सवेरे 6:45 पे बेर उगल है तो सांझे 5:13 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। 12 में भइल अलग अलग दुर्घटना में 2 वर्षीय बालक सहित 11 लोग घायल, जोखिम भत्ता न मिलल कहता आदर्श कोतवाल के स्वास्थ्यकर्मी आंदोलन में। नेपाली कांग्रेस आज देश भर सरकार विरुद्ध प्रदर्शन कैलक, सर्लाही में कपड़ा गोदाम में आग लगी, भइला पर 1 करोड़ के क्षति। सप्तरी में मछली पकड़ के विषय में 2 पक्ष बीच झड़प, 1 महिला की मृत्यु, 4 लोग घायल। ईरान में पत्रकार रूहुल्लाह जाम की मृत्यु दंड। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज, सर्लाही के गोड़िया बाजार में रहल रेडियो बंधन 99.2 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसा ही radiobandhan.com साथे हाम्रो पात्र पर दुनिया भर एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।